समिता। हाँ भाभी। क्यां तै पूरे दिन फोन में लागी रह्या करै? तेरे भाई नै कितनी उम्मीद है तेरे तै, थोड़ा बहुत पढ़ भी लिया कर। देखो भाभी, आप तो रहोगी अनपढ़ की अनपढ़। और मेरी एक बात ना कान खोल के सुन लो कि पढ़ाई सिर्फ स्कूल या कॉलेज में जाके नहीं होती, पढ़ाई ऑनलाइन फोन पे भी होती है। तो सो प्लीज मुझे ना समझाने की कोशिश बिल्कुल मत करना आप। समिता, मैं मानू हूँ मैं पढ़ी लिखी ना हूँ, पर इतना तो ज्ञान मन्नै भी है कि किताबी ज्ञान ही असली ज्ञान होया करै। इन फोनां में किसा ज्ञान धरया है? भाभी, जब लॉकडाउन हुआ था ना कोविड के कारण, तो ऑनलाइन क्लासेस लगती थी और ऑनलाइन एग्जाम भी हुए थे मेरे, आपको याद है ना? तो इब कुण सा लॉकडाउन लाग रह्या है? मुझे सब पता है। मैं जरा सा फोन पे क्या बात कर लूं, फोन क्या चला लूं, या जरा सा फ्री होके क्या बैठ जाऊं, आपको तो चिढ़ मचने लग जाती है ना मुझसे। समिता, वो भी तो देख, इब तेरे पेपर नजदीक आ रहे हैं, जो थोड़ी बहुत देर तू पढ़ लेगी तो के बिगड़ जाएगा? तेरे भाई नै भी अच्छा लगेगा। भाभी, पेपर मेरे हैं, पास मैंने होना है, आपने नहीं। इसलिए ना मेरी चिंता करने की आपको कोई जरूरत नहीं है। आपका काम है घर का काम करना, तो चुपचाप वो करिए जाके, ठीक है ना? समिता, मैं तेरी बड़ी भाभी सूं, तू नू किस तरह बात कर रही है मेरे तै? तो भाभी हो ना, भाभी रहो, माँ बनने की कोशिश मत करो आप, ठीक है ना? अच्छा, मतलब तू मन्नै माँ भी नहीं मानती? देखो भाभी, मेरा मूड खराब मत करो, मेरी ऑनलाइन क्लासेस है, प्लीज मुझे पढ़ने दो। समिता, मन्नै हमेशा तेरे तै बेटी का ही प्यार दिया है कि तेरै माँ ना है ना, तो तन्नै माँ जिसे संस्कार दूं, अर तू तो मन्नै किमे समझ ही नहीं रही। बस, अब यही कसर बाकी रह गई थी माँ की याद दिलाने की। मेरे को ना आप रुलाए बिना नहीं छोड़ोगे क्या? ठीक सै, कर ले बेबे, तन्नै किमे करना है वो। सुणै है के? हाँ, बोल। समिता कै के हो रहा है आजकल? बहुत बहकी बहकी बात करै है। अच्छा? अच्छा के? मैंने तो उस तै नू ही कही थी, मखा थोड़ी बहुत देर पढ़ लिया कर। तेरे भाई के इतने सपने हैं, इतने रुपये लगाण लाग रहा तेरी पढ़ाई पे। और क्या? तो उल्टी मेरी सिर पे चढ़ गई। सिर पे चढ़ गई? हाँ, और पूरा दिन उस फोन नै नहीं छोड़ै। देख, अपणे एक ए बेटी सै। हाँ। चाहे नणद हो, मैं तो अपणी बेटी बराबर ही मानू हूँ। काल नै किमे उक चूक होगी ना, तो किते मुंह दिखाण जोगे ना रहवांगे। इसनै थोड़ी तामे समझा ल्यो। अरे बावली, तेरा बहम होगा यो, इसी कोनी मेरी भाण। मैं नू कोन कह रही वा गलत है। हाँ। लेकिन जे नू ए 24 घंटे फोनां में लागी रही ना, तो आजकल के बालकां का दिमाग का बेरा ना लागता, कित का अर कित पलट जा। अरे वो तो ठीक है, लेकिन बालक तो फोन चलाया करें, कोई बात ना। देखो, मन्नै तो वा भाभी ए मानै सै। हाँ। मेरी तो वा ना बात मानेगी, मन्नै बेरा है, पर थम तो उसके भाई लागो हो। हाँ। थमनै तो जान तै प्यारी सै। हाँ। एक बार समझा द्यो उसनै। ठीक है, करांगे कोशिश। कोशिश कोनी, उस तै नू कह द्यो, भाण पढ़ लिया कर थोड़ी बहुत देर, अर इस फोन नै धर दिया कर। जाओ एक बार उस तै बात कर ल्यो, छो में आ री है वा। ठीक सै, समझा के आऊँ। बेरा ना इनकै क्यों नहीं समझ में आती, अर मेरे मन में डर बढ़े जा है। काल नै किमे बात होगी ना, तो बेरा ना के होगा। इसे कामां में सात पीढ़ी तक कलंक लाग जाया करै। अरे, तू इब भी फोन चलाण लाग रही सै? इसका मतलब तेरी भाभी सही कहवै थी। ईब का मतलब, और भाभी क्या सही कहवै थी? तेरी भाभी नू कहवै थी कि तू जिस दिन छोड़ के गई, तू जब भी फोन चलावै थी अर तू इब भी फोन चलाण लाग रही सै। बस भाभी, यही बात रह रही थी। कर दी ना भैया को मेरी चुगली। हम दोनों भाई बहनों के बीच में आप लड़ाई करवाना चाहती हो, यही बाकी रह गया था आपका। मैं लड़ाई करण नै ना भेज्या, मैं तो समझाण नै भेज्या है। ये समझा रहे कि लड़ाई हो रही है। इसमें इस तै प्यार तै क्यों बोल रहे हो ना? छो में क्यां तै आ रहे हो? नहीं, नहीं, आपने सिखाई होगी तभी बोल रहे होंगे, वरना आज तक शादी से पहले ना मेरा भाई आंख उठा के भी नहीं देखा इसने मेरी तरफ। मन्नै के सिखा दिया आप तै? मन्नै किम्मे कोनी सिखाई तन्नै, मन्नै तो इस तै आराम तै कही थी। दे भाई, तू तो भाभी का गुलाम बन गया है। मन्नै तेरे तै आराम तै नू ही तो कही थी कि तेरी भाभी तेरे थोड़ा सा काम की, थोड़ा काम कर लिया कर। तो काम कर तो लिया, झाड़ू लगा लिया। काम कोन करवाणा, मैं तो अपने आप कर लूंगी। मैं तो इसनै सिर्फ पढ़ाई की कह रही थी। रहन दे भाभी, अब भाई के मुंह से काम की निकली है ना, इसका मतलब काम का जिक्र हो रहा है। और ये काम की बात ना, मेरे हिस्से का आता है झाड़ू पोछा, वो मैंने कर लिया। बाकी भाभी किस खातर ला रखी है काम के लिए, तो काम भाभी करेगी। हाँ, तो काम तेरी भाभी करेगी, तो तू पढ़ तो लिया कर कम से कम। हाँ, तो ऑनलाइन पढ़ रही हूँ ना, ये देखो, देखो, नोट्स थे ये, देखो। समिता, हम तेरे बड़े भाई भाभी हाँ, क्यां तै नू उंगली दिखा दिखा के बात करण लाग रही है? तो भाभी, जब पढ़ाई लिखाई नहीं आती ना, अनपढ़ हो आप दोनों, तो मत टोका करो मुझे। अच्छा, इन ऑनलाइन क्लासां में संस्कार सिखावैं हैं के, अक बड़े भाई भाभी तै जो माँ बाप समान होवैं, उन तै किस तरह बात करया करैं? बेरा पाट्या है के इन फोनां में? देखो भाभी, मेरे साथ ना मेरा मूड खराब करने की तो बिल्कुल कोई जरूरत नहीं है। देख ल्यो इसकी बात, सुण ल्यो इब। मन्नै तो नू सोची थी कि तू अपनी भाभी के साथ काम कुम करवाती होगी, हाथ बटाती होगी, लेकिन तू तो फोन में लगी रह पूरा दिन। भैया, जो भाभी ने आपको भड़काया है ना, आप वो जुबान बोल रहे हो। रही काम की बात, तो मेरे दो काम है, वो मैंने कर दिए और रोज करती हूँ। और अब अपनी पढ़ाई ना करूँ मैं? समिता, तू वे दो काम भी ना करया कर, बस तू पढ़ लिया कर। मैं सिर्फ तन्ने इतना कहना चाहूँ हूँ। रहन दो भाभी, आप जो मुझे कहना चाहते हो ना, मैं अच्छे तरीके से समझ गई। आप चाहते हो कि घर का सारा काम करूँ मैं, स्कूल कॉलेज सब छोड़ दूँ। आपको तो मेरे हाथ का ये फोन तक नहीं सुहाता। तू मेरी बात क्यों ना समझ रही? तेरा भाई कोई सरकारी नौकरी ना लाग रहा अक महीने आले दिन तनख्वाह है और तेरे ऊपर लुटाए जागा। जमींदारा ए तो करे है। अच्छा, किमे बन के दिखा। तो असल बात तो ये है, आपका पति है ना, कमाता है और कमा के मेरे पढ़ाई पे पैसा खर्च कर रहा है, वो फील हो रही है। भाई है मेरा, मेरी पढ़ाई पे खर्चा नहीं करेगा तो कौन करेगा? ना मेरा बाप, ना मेरी माँ। कहने का और मतलब क्या रह गया आपका? देख लो जी, देख लो किस तरह बात करण लाग रही है। भाई, आपकी समझ नहीं आ रही, भाभी को सिर्फ मेरी पढ़ाई के खर्चे की लगी पड़ी है कि जो खर्चा आप लगाते हो ना, वो आप भाभी पे लगाओ। इसने मेरे तै कुछ कोनी कही, तू इससे कुछ ज्यादा फालतू बोलण लाग रही है इब। आपको मैं फालतू बोलती दिख रही हूँ बा? ठीक सै जी, थम जाओ उरा तै। करवा दी ना भाई बहन के बीच में लड़ाई, हो लो खुश अब आप राजी। मैंने तो कोई लड़ाई ना करवाई, तू थोड़ी तमीज तो सीख ले कम से कम। नहीं, नहीं, मुझे तो तमीज है ही नहीं ना, सारी गांव की तमीज तो आपको है। चाहे मन्ने तमीज ना हो, लेकिन संस्कार बढ़िया है। और तू भी थोड़े बहुत वे ले, वे ही काम आवेंगे। हेलो, और अब तुम नाराज क्यों हो रहे हो? तो क्या करूँ, मेरी भाभी सारा दिन चील कौओं की तरह मेरे सिर पे मंडराती रहती है, फोन करने का टाइम ही नहीं लगता, तो क्या करूँ मैं? और नहीं तो क्या, बड़े मुश्किल से अब 1 मिनट लगा तो फोन कर लिया। अगर दोबारा आ गई ना, फिर दोबारा पूछने लग जाएगी कौन था, किसका फोन था, क्या था, कैसे। समिता। 1 मिनट, मैं ना बाद में कॉल करती हूँ। हाँ, ठीक है। फोन दे। किसका फोन है? किसका फोन होगा? मेरी सहेली का फोन है। प्रदीप? प्रदीप कौन सी सहेली है? भाभी, मेरे कॉलेज के फ्रेंड्स हैं। वहाँ पे पता है क्या है, लड़के भी पढ़ते हैं और लड़कियाँ भी पढ़ती है। तो मैं कॉलेज गई नहीं 2 दिन से, इसीलिए नोट्स के लिए फ़ोन कर लिया, तो क्या हो गया? लेकिन तू तो पढ़ाई के बारे में कोई बात ना कर रही थी, और फिर जब नोट्स के बारे में बात कर रही थी तो किसे लड़की धोरे फोन करती ना। यो प्रदीप कौन सा है? तो क्या हो गया? आजकल लड़के लड़की है ना, इनमें कोई भेदभाव नहीं समझा जाता। और कॉलेज में ना लड़के लड़की साथ बैठ के ही पढ़ते हैं भाभी। ये आपकी छोटी सोच है, समझ गए ना? और ये ज्यादा है ना, मेरे ऊपर निगरानी रखने की कोई जरूरत नहीं है आपको। अच्छा, भेदभाव नहीं समझा करते? अपणे गांव में इन्ने चीजां तै नाक कट्या करे। तेरे क्यों कोन समझ में आती? के चाहवे है तू? तो फिर मेरे को कॉलेज क्यों भेजा पढ़ने के लिए? नहीं भेजते ना, बस +2 करवा के गांव में रख देते आप। पहले तो कहते हो, हम तो लड़की को पढ़ाएंगे, टीचर बनाएंगे। अब कॉलेज में जाऊंगी, लड़के भी मिलेंगे, लड़कियां भी मिलेंगी, उनसे बात भी करनी पड़ेगी। तो कॉलेज तक सीमित रख्या कर ना उन बातां ने, फोनां पे के बात करनी हुई? और कॉलेज में पढ़ाई करण ने भेजा था, ना कि ये छिच्छर करण ने। भाभी, मेरी बात सुनो, आपको पता है मैं 2 दिन से कॉलेज नहीं गई, मेरी तबीयत खराब थी। अच्छा। ठीक है ना, तो कॉलेज में 2 दिन का जो भी काम करवाया है ना नोट्स, मैंने वही नोट्स से रिलेटेड मैं बात कर रही थी प्रदीप से, ठीक है? पड़ोसन पायल जाया करे, वा भी तो तेरी क्लास में है। पायल तेरे कॉलेज में है, क्यों ना गई उसके धोरे बूझण? पायल का पता नहीं आपको, हर साल कंपार्टमेंट आती है उसकी। क्या पूछूं जिसकी कंपार्टमेंट आती है? होगी, नोट्स तो उसके धोरे भी होंगे। तू रुक जा, तेरे भाई तै बात करूँ हूँ। अच्छा, अब इस बात को लेके आप भाई तक जाओगे? क्यों, या छोटी बात सै? तो कौन सी बड़ी बात है? वो ही बतावेगा बड़ी बात सै अक छोटी बात सै। लो, भुगत लो अब एक और। अब ये बात भी भाई तक पहुंचेगी। मेरा तो जीना हराम करके रख दिया इस भाभी ने।